सबसे पहले तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद सीजी नीरज भैया ला। एमे लीड एक्टर में है प्रियतम करके नया है और अभिलाषा देवांगन, दोनों नया है। और हमन ला वैसे टीन एज एक लव स्टोरी क्रिएट करे रहेन, तो ऐसे टाइप के गाना बर अपन सुनबो आशिकी ला, तो ऐसे फील होथे कि मैं जो का बोलना चाहिए, एक 18-19 साल के लड़का लड़की के जो एक शुरुआत होथे मया, प्यार मोहब्बत, तो उसने टाइप के स्टोरी रहिस हे। तो ओला हमन एकदम टीन एज के जो लड़का लड़की रहिथे, तो ऐसे टाइप के में फिल्माए हन हमन। और दोनों लड़की लड़का डेब्यू करत हे। हाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, है ना। सबसे पहले तो हमर ये चैनल के सीजी नरेश भैया ला बहुत बहुत धन्यवाद, जो हमर छत्तीसगढ़ में आके पूरा कवर करत हे यूट्यूब के माध्यम से, बहुत ही धन्यवाद। अभी भी हमर जो आशिकी है, एक हमर पहले प्रोडक्शन में चलत रहिस हे five front film YouTube channel, जो कि तेला ब्रेक करके एक नवा चैनल देहाती मिक्स के आज 14 तारीख के लॉन्च, 14 मार्च के लॉन्च होए हे, है ना। और ये में तोर प्यार जो ये पहली सॉन्ग है, जो ला आज 14 मार्च के ही रिलीज किए गए हैं, और सेकंड सॉन्ग आने वाला संडे, जो भी फिलहाल डेट है, ते डेट में आशिकी रिलीज होथे। और हमर जो गाना के पैटर्न है, ये गाना तैयार हो चुके हैं, वीडियो? पूरा तैयार है, वीडियो पूरा तैयार है गाना में, है ना। तो हमर जो एमे दर्शक वर्ग मन ला देखे बर, थोड़ा सा रोमांस देखे बर मिलही गाना में, रोमांटिक सॉन्ग है। और मैं बताना चाहूँ कि हमर जो सीजी के जो गाना अभी बनत है, है ना, तेला हमन बॉलीवुड पैटर्न के टच में ही जितना, चाहे आशिकी हो या तोर प्यार हो, ये सब चीज़ पैटर्न में थोड़ा सा बॉलीवुड पैटर्न में दिखाए कोशिश करें। मोर सिंगिंग है, मोर आवाज़ है। और ये गाना ला हमन रिकॉर्डिंग करे हन जांजगीर में। म्यूजिक डायरेक्टर है बुद्धेश नेताम और मोर साथ दे हे मैडम दीपा महंत। लिरिक्स तो हमर बैठे हैं राइटर साहब राजेंद्र और बालक जी। गाना जो है एकरे मन के है और कंपोजिशन भी हमर तीनों के है, तीनों मिल के ट्यूनिंग करथन और गाना बनथे। ध्यान ये रखथन कि अभी दर्शक मन ला कुछ हट के गाना चाहिए, थोड़ा बॉलीवुड पैटर्न में, तो वैसे टाइप के हमन गाना बनाना चाहत हन और वैसे बनात हन। और साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति जो गाना है, वैसने भी गाना हमन बनात हन, दोनों लेके चलत हन, मिक्स करके। हाँ, हम पहले तो ये बता दूँ कि लड़का लड़की जो हमन नया आशिकी सेलेक्ट करन, तब वही स्टोरी बताया मैं कि नया लड़का लड़की चाहिए। जैसे हर बार आप मन भी जानत हो, करीब 2-3 साल से आप मन हमन से जुड़े हो, जानत हो हमला, तो हर बार हमन नया जो टैलेंटेड एक्टर एक्ट्रेस है देखथन तो चांस देथन, और वही चीज़ ला बरकरार रखे बर ना नवा लड़का लड़की या हमर जो कलाकार भाई बहन मन है, ते मन ला मौका दे बर ऑडिशन रखे रहन आज। और जेमा श्री सुनील सागर जी जो फिल्म डायरेक्टर बिलासपुर से हैं, ओमन यहाँ आए रहिस हे। और सर पुरूरवा सर जो फिल्म डायरेक्टर हैं, ओमन आए रहिस हे। और हमर यहाँ के जो आज आयोजन रहिस हे ऑडिशन के, ओला सफल बनेन, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ मैं अपन के माध्यम से कि हमन ला अपन आशीर्वाद दिन ओमन आके, और बहुत मया दुलार दिन। और बहुत अच्छा, मैं एक बार बस एक दो बार बोले रहे हूँ सर मन ला, और बहुत प्यार करते हैं, ओकरे बाद शायद आ रहे हैं इतना दूर से। और हमेशा हमन यही रखथन कि कुछ नया करन, कुछ भी चीज़ हो, हमन जैसे शॉर्ट फिल्म बनाथन तो कुछ नया हट के करथन। हमर जितना भी गाना है, मया नइ लागे तोला, तोर बिन, अभी आशिकी, तोर प्यार आज रिलीज होइस हे। सब दर्शक मन ला एक बार रिमाइंड कर देना चाहत हूँ। हाँ, एक हमर नवा चैनल है देहाती मिक्स सीजी म्यूजिक करके, तेमा एक तोर प्यार आज रिलीज होइस हे 12 बजे। तो अभी हमन शुरुआत करत हन चैनल ला, तो मैं दर्शक मन से अपील करूँ कि वो चैनल ला सब्सक्राइब करें और बहुत सारा देखें वो चैनल ला, और लाइक, अगर अच्छा लगत हे गाना मन ह तो लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। और आप मन ला ऐसे भी हमर बहुत सारा गाना दूसर दूसर चैनल में आए हे, आप मन ला भी पता है। तो एमे भी, ये चैनल में भी हमन अच्छा अच्छा कंटेंट देबो, यही आशा बर हमन वो चैनल ला मिलके सब शुरुआत करत हन। चलो ठीक है, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन अइसने नवा टैलेंट मन ला, नवा कलाकार मन ला मौका देत रहो, बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर गीत संगीत आप मन लेके आओ, जो दर्शक मन पसंद करें, मया दुलार दे। तो बहुत बहुत धन्यवाद। जी भैया, बिल्कुल, बहुत बहुत आप मन के भी।